तैं कइसे मार करथस गा? खातू सींचे बर खेत गे रहेंव बेटा, पिछल के गिर गेंव तहन हाथ म लाग गे। अब टूट गे धन का त अब्बड़ पिरात हे। हाँ त रुक बाबू, मैं डॉक्टर ला बुला के लावत हंव, तहन वो चेक करके बताही कि का प्रॉब्लम हे तेला, तहन वो हिसाब से इलाज करवाबो। हाँ। चलो। चला डॉक्टर साहब, जल्दी आ। अरे बेटा, सियान संग आदमी थोड़ा धीरे धीरे रेंगे कर। पूना शहर, दिल्ली शहर जाथंव। ए दे डॉक्टर साहब, मोर बाबू। मैं ठीक तो हो जाहूँ ना डॉक्टर साहब? अरे एकदम जल्दी ठीक हो जाबे, काबर कि मोर नाम हे डॉक्टर धर दबोचे। जेन मेर दिखे बीमारी, उहीच मेर इंजेक्शन बोजे। चल देखा तोर हाथ ला, का प्रॉब्लम हे, चलो देखन दे। ये दे। आ!